तमुतमानो अर्भकं मान उक्षन्तमुतमान उक्षितं मानो बधीः पितरं मोतमातरं माना प्रियास्तन्नो रुद्ररीरिका मानस्तोके तनये मान आयुक्यमानो गोकुमानो अश्वेकुरीरिका मानो वीरानुरभाविनो वधीः विकमन्तः सदवित्वा हवामहे नमो हिरण्यवाहवे सेनान्ये दिशाञ्च पतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः संस्पिञ्जराय त्वघेमते पतीनां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतये नमो नमो बब्लुषाय व्याधिनेन्नां पतये नमो नमो भवत्यहेत्यै जगतां पतये नमो नमो रुद्राय ततायिने क्षेत्राणां पतये नमो नमो भवत्यहेत्यै जगतां पतये नमो नमो रुद्राय ततायिने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्त्यै वनानां पतये नमो नमो रोहिताय स्थपतये वृक्षाणां पतये नमो नमो भुवन्तये वायुवस्कृतयोखधीनां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमः उच्चैर्घोषाय क्रन्दयते पतीनां पतये नमो नमः कृष्णाय दया धावते सत्त्वानां पतये नमो नमः सहमानाय निव्याधिन अव्याधिनीनां पतये नमो नमो निखङ्गिणे ककुभाय स्तेनानां पतये नमो नमो निचेरवे परिचरायारण्यानां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्थायूनां पतये नमो नमो निखङ्गिण इकुदिमते तस्कराणां पतये नमो नमः श्रीकायिभ्यो जिघागुं षड्दो मुष्णतां पतये नमो नमो श्रीमद्भ्यो नक्तचरभ्यो विकृन्तानां पतये नमो नमः ऊषीशिरे गिरिचराय कुलुञ्चानां पतये नमो नमो इकुमद्भ्यो धन्वायभ्यश्च वो नमो नमः तन्वानेभ्यः प्रतिदधानेभ्यश्च वो नमो नमः आयुषद्भ्यो शतभ्यश्च वो नमो नमो विसृजद्भ्यः विद्युद्भ्यश्च वो नमो नमः स्वपद्भ्यो जाग्रद्भ्यश्च वो नमो नमः शयानेभ्यः आसीनेभ्यश्च वो नमो नमस्तेभ्यो गावद्भ्यश्च वो नमो नमः शवाभ्यः शवापतिभ्यश्च वो नमो नमः स्वेभ्यो स्वपतिभ्यश्च वो नमो नमो अव्याधिनीभ्यो विविधन्यतिभ्यश्च वो नमो नमः उग्राभ्यस्तगुंहतिभ्यश्च वो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमो भ्रातेभ्यो भ्रातपतिभ्यश्च वो नमो नमो घृतेभ्यो घृतपतिभ्यश्च वो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यश्च वो नमो नमो रथेभ्यो अरथेभ्यश्च वो नमो नमः कर्मारेभ्यश्च वो